फरमाइश है अंगद भैया का खास तौर से प्रधान जी कलसीमा एगो गादा वह सोच के आयल हो इनकर फरमाइश एगो पूर्वी कहा पूर्वी की आवाज में यूट्यूब पर सुनेंगे हमारी आवाज में आप ऊपर वाली आवाज साथ ना देते भैया कोनो मेहरारू अपने मर्दे के गरियावतिया द्वार माटी लगे हो रात भर बिरहा में घूम के अध्यक्ष जी के साथ यार हारमोनियम बजावत हवा खाली हारमोनियम बजाइबा आई घर का गिरस्ती बा एनो बदे का संडा डाले के बा गरियावतिया अरे सुकला से कमर का दरतिया ये ननदो कमर का दरतिया ये ननदो जला नहर दिया के मोर कमर का दरतिया ये ननदो जला नहर दिया के मोर कमर का दरतिया ये ननदो अरे भइले नीरी मोही बलमुआ बलम जी हो बलम अरे भइले नीरा मोही बलमुआ निहले ना सुधिया मोर कमर के दरदिया ये ननदो कमर के दरदिया ये ननदो जाला नहर दिया के मोर कमर के दरदिया ये ननदो जाला नहर दिया के मोर कमर के दरदिया ये ननदो लेकिन यहाँ अपनों की पहचान कहना है मेरा क्या अरे कैसन रहलो ओहो भीमा जी दुलरुआ कैसन रहलो रविदास अरे कैसन रहलो ओ भीमा जी दुलरुआ कैसन रहलो रविदास ये बहुत सारे उपस्थित पुरस्कारों के हमारे वीडियो को से बहुत बहुत साधुवाद करती हूँ कैसन रहले भीमा जी दुलरुआ अरे कैसन रहले भीमा जी दुलरुआ कैसन भक्त रविदास और खोजता रे बहुजनी के लोगवा हिरोवता रे बहुजनी के लोगवा और नयना बसला जलधार खोजता रे बहुजनी के लोगवा नयना बसला जलधार
देवा